तो जय जोहार संगवारी हो, हमन बनात हन अभी सेव, ये देख सकत हो। अभी मैं भरत हंव एमे सांचा में पूरा। अब माँ ह ओदे देखत हे, ओती ला बनात हे पूरा, मैं भरत जात हंव, माँ ह बनात जात पूरा। का बनात हो? सेव बनात हों, सेव। मस्त हमन सेव बनात हन संगवारी हो, खाए के मन लगिस ना, त अभी सेव बस बनात हन, ओकर बाद में एला पूरा मिक्सचर बनाबो, चिवरा, मक्का, ये सब चीज ला ना अभी भूंजे नइ हन, भूंजबो। हल्दी दाना, सब चीज। संगवारी हो, माँ ह अभी बनात हे सेव, ओदे अभी बन गे हे, थोड़ा से दो घना निकाल डरे हे। अब मैं ह अउ ए हरे सेव, ए बन गे हे। वो अभी अउ बनत हे, अभी अउ बचे हे। ये देख सकत हो संगवारी हो, अभी एक एक घना बची हे सेव बनाए के। हमर ब्लॉग में बने रहू आप मन ह, देखते रहू। तो संगवारी हो, अभी भूंजत हन हमन ह पतला पोहा, ये दे देख सकत हो। ओकर बाद अब आप मन ला दिखाहूँ, पूरा कंप्लीट बन जही सेव त। मीठा लीम भी डले हे एमे। तो फाइनली संगवारी हो, हमर मिक्सचर अब बन गे हे, हमन सेव पूरा बना डरे हन, ये देख सकत हो। पूरा अब मिक्स करबो, आप मन ला पास से दिखात में हे। ये दे मुर्रा पूरा भुंजा गे हे, भुंज डरे हन एमन ला, ये सेव हरे, अउ ये हरे पतला पोहा। अब एला मिक्स करबो तीनों ला एक ठन में। संगवारी हो, कतनो खात हे लइका मन दुकान के। माँ बतात हे, देखो संगवारी हो माँ। चल बता। 100 रुपया के लेके खाथे, तेखर लेके के घर में बनाहूँ संगवारी हो। बिल्ली ह पूरा बैठे हे संगवारी हो, हमन पूरा मिक्स करत हन, ते मेर आगे हे हा। जिहाँ जाथन तिहाँ आथे, काबर खाए के हवे पूरा सब सामान ह, तेखर वजह से पूरा ताकत बैठे हे। किसे रे टेटकू, तू खाएगी क्या टेटकू? या खा ले। माँ अभी मिक्स करत हे संगवारी हो, ये दे मिक्सचर ला भी मस्त दिखत हे, एकदम लालच लगत। अभी मैं खाहूँ, खा भी डाले हूँ थोड़ा से। अभी पोहा ल डालत हे, पतला पोहा ला, ये दे धमेला में अभी मिक्स करत हे। ये कोपरा छोटे बड़ा रहिस, ओकर वजह से देख सकते हो। अब आप मन ला पूरा मिक्स हो जाही, ओकर बाद दिखाहूँ संगवारी हो, बने रहू हमर ब्लॉग में। ये फाइनली बन चुके हे संगवारी हो हमर मिक्सचर ह पूरा। एमे मक्का अउ मूंगफली डाले बर भुला गे हन, अउ बाद में डालतेन तो मजा नहीं आतिस, नहीं लाहे अभी। तो संगवारी हो, हमर ब्लॉग में बने रहू अउ सब्सक्राइब जरूर कर दू। आप मन देखथो बस, सब्सक्राइब नहीं करो, कमेंट जरूर कर दू। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।